हाँ। भाभी कित्थै है? अरे रसोई में सै भाई। भाभी। हाँ। मैं वो सांझ वो डब्बा ल्याया था ना, वो लेके दिए, कित्थै है? सफेद सा? हाँ, सफेद सा। वो तो मैंने स्लेब के ऊपर धर रखा है, मैं ही लेकर ल्या दे भाभी, उसमें मोटर है। 1 किलोमीटर चले गया था मैं तो, पाछे याद आया। चोखा रै भाई, 1 किलोमीटर पे याद आ गई। और फ्रिज का सामान है इसमें। यो है। माला होने सा आ गया, मेरा टाइम खराब करवा गया। वो बैग ला दे मेरा, जाऊँ मैं भी। बैग तो तैयार है श्याणा, टिफिन भी पैक कर रख्या है, याद करके खा आइयो रोटी, कदे नू का नू वापस ले आओ। हाँ ठीक सै मैडम जी, खा आऊँगा। काल माँ वो जगमोहन आ रहा था, तो उसने धक्का कर लिया, बोल्या भाई चूरमा बनवा के ले रहा हूँ, माँ ने बना के दिया, खाना पड़ेगा। बता ले। मैं बैग लेकर आऊँ। बढ़िया। हाँ जी। मैं ड्यूटी पे जाऊंगा, मैं एक बार टिफिन ले जाऊँ मेरा। लेकर आऊँ। देख ले माँ, के कहा करती तू कि भाई बहू इसी आओगी, उन्नै ना किमे बनाना होगा, ना किमे करना होगा, ना किमे धरना होगा। अरे इब देख ले, 1 मिनट भी काम नहीं चलता इस बिना। ए बेटी, चाय बनाइए एक कप। बनाऊँ बाबू। गुंजन, पीसणा कर दिया था बेटा? हाँ माँ, पीसणा तो सांझ नै कर दिया था। अच्छा है। ले भाई, मशीनी बरगी बहू आ रही है, भाज भाज के काम करे सै, किमे सहारा तू भी लगवा दिया करे। पीसणा तो बैठी बैठी नै करना था, कर ले रे तू। स्याणा, काम तो मैं कर लियो रे, फिर बहू ने सारा काम छुटवा दिया। मन्नै तो बैठी बैठी नै हांसी आया करे, अक मुकेश मेरे गेल गेल होया रहा करता ब्याह खातर, अर मैं नाट्या करती। मान जा भाई माँ। के मान जाऊं भाई, तन्नै तो पड़ रही सै बाण गेल गेल होण की। गेल गेल होण की बाण कोनी पड़ रही, मैं सही कहण लाग रहा हूँ भाई माँ। तू ब्याह करवा दे उसके गेल। इब देख, मैं तन्नै जमा साफ साफ बात बताण लाग रहा हूँ, मैं उसनै पसंद करूँ हूँ, वा मन्नै पसंद करे है, और ब्याह करण की मैं तेरे आगे साफ साफ कहण लाग रहा हूँ। फिर भी भाई माँ तू मान नहीं रही, काल नै की बात हो जाएगी ना, और नहीं तू पूरा गाम में देख ले भाई माँ, कितने बालक स्त्री आले हैं जो छोरियां नै लेके भाज जाए, हम उसा तो कोनी। तेरे गेल पढ़ण आली सै वा। के काम काज आओगा भाई उसनै? मन्नै तो बहू इसी चाहिए जो मेरा काम में हाथ पटवा दे। तो भाई माँ, काम काज तू सिखा देगी उसनै? हाँ, यो काम रही जागा बस मन्नै सिखाण नै। और फिर रही बात, इबे तो प्रदीप भी तो कुंवारा सै, के कहेंगे लोग, छोटा ब्याह दिया, बड्डा कुंवारा छोड़ दिया, कोई कमी होगी। भाई माँ, फिर प्रदीप नै कह ना तू कि भाई तू भी ब्याह करवा ले। नू किस तरह करवा ले, कोई घर नै देखण आओगा, चावल टेक के जागा जिब्बे तो। और फिर तेरा बाप का तन्नै बेरा सै ना। या बात मैं कहूँ माँ, मेरा बाबू नै मना तू, इब भाजी भाजी जाण लाग रही है, घरां वो बैठा पाओगा और पूछेगा मेरे तै के बात हो रही है, सारी बात मेरा मुंह तै कुहवाओगे और वो 1 मिनट में नाट जाएगा। के मना ल्यूँ भाई तेरे बाप नै? मेरी ना मानै तेरा बाप, सीधा सिर पर आओगा। न्यू कह देगा आप भी बिगड़ रही सै और गेल औलाद भी बिगाड़ ली। जो आज तै पहली तेरा बाप मान्या हो तो ई मानै। तो भाई माँ मान जाएगा तो तू ढंग तै मनाओगी तो, प्यार तै बोल के पूछेगी मैं तो। न्यू कहूँ सूं, काम कर ले, वा बन्नो आओगी ना, खर्चा भी मांगेगी घरां बैठ के, कित तै ल्याके देगा भाई? क्यों भाई माँ, मैं के पड़्या जाऊंगा, मैं काम भी करूंगा। तो कद करेगा? आण तै पहले ही खर्चे शुरू हो जाएंगे उसके। मैं तो नटवाण वाले काम बड़ा बेशरम ना बने, ठीक सै। पहला बालक देख्या है जो मन्नै इसा बेशरम हो रहा, अपनी माँ नै कहण लाग रहा। तो भाई माँ और किसनै कहूंगा फिर मैं? हाँ भाई, तू क्यों गेल गेल हांडै, तन्नै कॉलेज में कोनी जाणा के? पूछ ले इसनै। पूछ ले के माँ, तू बता। तो के बताणी सै मन्नै, बता दे। बात करनी थी बाबू मन्नै माँ तै। के बात सै, बता। बता माँ। के बताऊं? बताण की सै बात है। तो किमे तो होगी, तेरे आगै ना बता तो मेरे आगै बता दे भाई। तो बतानी तो है माँ। वो उस पर थोपै सै, वो उस पर थोपै है, बात बताण दे कोन्या। कोई टींगरी सै, अर न्यू कह सै ब्याह करवा दे, प्यार करूँ सूं उसके गेल। शर्म आओ थोड़ी घणी। अरे तेरे तै बड्डा घर नै बैठा सै, उसने ब्याह की कोनी कही, और तेरा अपना ब्याह की लाग रही सै। तो बाबू फिर उसका ब्याह कर देंगे, फिर मैं रह जाऊंगा न्यू ही। इसनै तो सोच हो रही सै, कदे ना मैं रह जाऊं और उसने ब्याह के किते घाल दे। अरे पढ़ ले लिख ले, नौकरी लाग जाए, ब्याह आएगी तो लाइन लाग जाएगी। समझा लिया मन्नै, आंदी ए बहू खर्चा मांगेगी, कित तै ल्याओगा बेटा कमा के? वा भी इसकी ढाल पढ़ती पाओगी। मन्नै तो इसी बहू चाहिए जो मेरा काम में हाथ बटवा दे। काम तो उसनै करणा कोनी आवे, उसते भी पात के टिक्कड़ मन्नै देणे पड़ जाएंगे। रोटी पाणी आओ माँ, कई बुलाओ मेरे खातर। घणा ना बोल, तैयार होके कॉलेज में चल्या जा, जा। कॉलेज में ना जाणा दिखै इसनै। ए, बात कर लो तो सही हो जाएगा। देख ले, बार बार वो शर्म कोनी आंदी। म्हारा जी लिकड़्या करता, म्हारा बाप का कंध्या नहीं ढाल की बात है, और आजकल के सीधी कह सैं भाई। इसका नहीं देख ले छोरे नै, कद्दे कोनी कही ढाल की बात है। तो बाबू, इसका तो कोई दिक्कत है कोनी, इसतै तो मैंने सबसे पहले पूछी थी। एक बात बता प्रदीप, मैं ब्याह करूं, तेरे दिक्कत है भाई किमे? भाई, मेरा तो किमे दिक्कत कोनी। ले बाबू। नू बता दे ना। अरे कौन सा बाप साहब की छोरी दे देगा पढ़णी का? कोई नौकरी धंधा लाग रहा और किमे करता हो, सौ सोचेगा अगला। तो कौन कहे बाबू, उसका बाबू मान जाएगा, वो तो नाटेगा। देख के चाला की बात करे सै, इब उसने कौन मनाओगा भाई? आपे मान जाए बाबू, जद उसने नू बेरा पाटेगा, उसकी छोरी भजाण की कहे, वा नू कहे, "चाल आपां दोनों भाज जावांगे।" तेरा दिमाग चाल गया के? क्यों मरवाओ सामने? खुद भी मरेगा। तो या बात मैं किस तरह कहूंगा जाके ना बाबू, तम जाके ना बता दोगे ना कि थारी छोरी भाजण आली है, तो मान जाएगा वो। ले भाई। तम 1 मिनट मेरी बात। बांगड़ा के नीचे दुआ होगा, जेल में गिरवा होगा। डट जा एक बार। बाबू। बात कर सै ना। हाँ भाई, नू बता, वा छोरी तेरे गेल्या ब्याह करके राजी है? राजी है। उसका व्यवहार का तन्ने किमे बेरा है? बेरा है यार। बेरा है तो बाबू एक काम कर ले, देख ब्याह तो करना ही पड़ेगा। और ऊँ भी जे इतनी बात आगे तक बढ़ रही है ना, तो ये बाहर भी भाज सके हैं, फिर क्या करोगे? इब एक हफ्ता हो गया भाई। ले आओगा। एक हफ्ता हो गया मन्ने माँ के गेले लाग्या ने, माँ नू चुआ बह करके अंदर टाल जा बातां ने। भाई, चाह बह की तो बातें है यार, इब अगले घर के तो राजी होना है, फिर तो आपां सोचां भी। थमने कॉलेज में घालां सां के ब्याह की बात करण खातर जाओ सो, नू तो बता दियो। मेरी बात सुन, कोर्ट में पक्का काम करवा लिए, कदे काल नै बयान बदल जा, सजा हो जाएगी। देख के शिक्षा दे सै, अच्छी शिक्षा देणी चाहिए। यो उल्टा चाल है ना, थोबड़ी में मारे इसके। बाबू, काम सारा हो रहा है, बस थारे दस्तक दस्तक चाहिए इसने। तो फिर तू जा या ना, कर ले बात जाके। सारा कुणबा एक हो गया भाई, इब तो यो काम पक्का होगा। देख लिया मन्ने। बाबू, इब तो बस जेठ जी का ब्याह हो जा ना, तो भरा पूरा परिवार हो जा। ए बेटी, मैं बलबीर धोरै गया था, वो बतावै था, बोला, छोरी सुथरी सै, देख आइयो, प्रदीप का रिश्ता करवा दूंगा। बेटा, मैं तो नू कहूँ सूं, तेरे भी कोई पसंद हो ना, तू भी लिया भाई। बाबू, मेरा कोई पसंद कोन्या है। हमने जड़ा अच्छा लागे ना, बढ़िया परिवार देख के ना, और अपना कर दो काम। के बात बाबू, ये तो बड़ी तावली हाँ हो रहा है। जिस टाइम मेरा नंबर था, जब तो तन्ने पूरा दो पेड़ा तार रखा था घर ने। भाई, तेरा ब्याह हो गया, इब इसका भी तो कर दूं, मेरे तो चिंता सब है, दोनों भाई बराबर हो जाओ। भाई, उद्दम पेड़े की बात कोनी थी, बात या थी कि अपने पायां तो खड़ा होना चाहिए इंसान ने। आजकल देखियो, महंगाई का दौर चल रहा है, कुकर गुजारे हुए। तो देख बाबू, इब तो हम दोनों भाई नौकरी पे लागे, सारा काम सही हो रहा है। ये भाई और ब्याह जाना, मेरे भाभी आ जाएगी। ओहो बाबू, मैं जाऊँ फिर, हैं? ठीक, देख, शर्मा गया, तू तो सीधी बगावै था मेरे आगे, ब्याह करवा दे, ब्याह करवा दे। बेटी, चाय बनाइए एक कप, हैं? हाँ। मैं बैठक में बैठा सूं। ठीक सै। एक बात बताऊं के प्रदीप, नू तो बड्डा भाई है तू मेरा, बाकी बड्डा भाई ने भी मैं बढ़िया राय दूँ हूँ। जब कोई छोरी देख राखी है ना, तो शर्माओ ना भाई, बाबू आगे जिक्रा कर दे। ऐसा तेरे पर नहीं होंदा हो, तो ले मैं कहूँ, ये तो मेरे धोरै सै, मैं गुंजन आगे कहूँगा और गुंजन माँ आगे, बात पहुँच जाएगी। करड़ा काम हो भाई, तन्ने इसा लागू हूँ मैं। अरे मन्ने तो सदा है ना पढ़ाई में ध्यान रख्या और पढ़ लिख के ना नौकरी लागण का सपना था, वो सपना तेरा भाई का पूरा हो गया। लुगाई छोरियां तै तो कदे मैं बात करदा भी हूँ, शर्माया करदा, और वाए शर्म आज है भाई। मन्ने तो कदे सोच विचार नहीं रख्या इसा कि मैं लव मैरिज करूँ। शादी तो यार उसे हिसाब तो होनी चाहिए, बरात वगैरह चढ़े हैं, रिश्तेदारी इकट्ठी होवे, भाती आवे। अच्छा, तो नू बोल के मेरे की तेरा नीचे तले तले ब्याह कोनी करना, तन्ने करना धूम धड़ाका ते। धूम धड़ाका ते ब्याह करूंगा भाई मैं तो। अच्छा, तो या बात है। हाँ। होए ना भाई। गुंजन। हाँ माँ। तू आड़ै? मैं तो सोची किते बाथरूम में बड़ रही होगी लत्ते लाते धोण तै ही। ना ना माँ, मैं तो डांगरां काम करण खातर आ गई थी, और कपड़े तो मशीन में गेर के चला भी आई मैं। देख बावली बेटी के काम, मखा ले चाल घेर में डांगरां करया, इतने या लत्ते धो लेगी। तन्ने दुख ना पाण दूं माँ, घर का अर घेर का सारा काम निपटा दिया। बेरा है बेटी मन्ने, पाछले जन्म में कोई अच्छी करणी करेड़ी आगे आ रही है मेरे, और ना देख ले उसका भरपाई का खड़िया खोसड़ा बाजे सै, तीन बहू सै, तीनुआं का न्यू, और वो सासू की छोड़ दे बस, इतनी दुर्गति कर राखी सै, कदे वा धक्का मार दे सै उसका, कदे वा धक्का मार दे सै। माँ, एक बात पूछूं? के बेटा? ये लोग ब्याह तो कर ले अपने छोरा का, पर जब बहू बेकार आ जाए ना, तो माँ बाप की सेवा नहीं करती। मेरे तो नू समझ में कोनी आती, वो माँ बाप किस कोण में बड़ै। समझ सको ना मैं के कहना चाहूँ? हाँ बेटी, मैं समझ सकूँ सूं। और मेरे तो बस एक के टेंशन सै दिमाग पर, किम्मे ना सै, बड़नी भी तेरे बरगी आ जाए ना, तो जमाए गंगा में जो बोए जाएंगे। बढ़िया आवैगी माँ, हम धर्म कर्म करां हां। हर एक बात देखो ना, मेरे जेठ जी कितने लायक हैं, तो उनकै बहू बढ़िया नहीं आवैगी? हाँ, या बात तो तू ठीक कहण लाग रही बेटी। मेरे दोनों बालकां में बीड़ी तिक्का भी ऐब कोनी। हाँ माँ, या बात तो सै। पर तू आड़ै करे के है? घाम देखी कितना हो रहा है, जाकर रेस्ट कर ले, मैं कपड़े धो ल्यूँ हूँ। गेल ला के निचड़वाऊंगी और गेल सुखाऊंगी। एकली नै घाम ना बड़न दूं। मैं कहूँ ना माँ, मैं अपने आप कर लूँ, जा। बावली बातां किमे ना धरया, आजा। आराम तै उतरी बेटा। ओरे, गोड्यां तै तो चाल्या ए कोन जाता। मामी, गोड्यां क्यों चाल, पायां चाल। अरे भाई। भाभी आ गया, मेरे तो चक्कर काटण लाग रही है सबकी। भाई, फिर क्या हो गया, तो बालक सै। चलो। न्यू किस तरह के पकड़ रहा है, इंगे कन्नी हो जा। हाँ, न्यू हो जा रे, तन्ने भाई, छोरा। गंदा काम हो गया रे। गंदा काम। भाभी, भाभी कोनी, सारे एक से हो रहे हैं। और भाई, सौदा ही कोनी आंदा। तेरे तो जमा ए हाथ पां फूल लिए भाई प्रदीप। हाथ पां फूलण की कड़ै बात, मन्नै के रोज फेरे ले रखे थे, के रोज धोक मार रखी थी। तो मन्नै कौन से ले रखे थे भाई, जिस टाइम पे मैं लेके आया था, मैं दामन चौड़ा होके चल रहा था पर और अरे फिल्म देख्या करो ना, तो आप ज्ञान घणा है। जाम्या ए चौड़ा था बेटा, तेरी तो चाल ए चौड़ी थी हमेशा तै ही। फिर मामी, चाहे बात क्या मैं कह, चार बार और की एकली है। हाँ, या बात कहनी पड़ेगी भाई। प्रदीप, कम से कम बहू नै देख के चौड़ा हो ले। हाँ, बराबर तो हो ले। डट जा तू। अरे, जी, वो सुटकी जीजी तो डर कर रही हो। ए, वो सुटकी ले दे ना, काम की बात सै, तो को करन बेटा तू। ना मम्मी, यार लाश करवाओगी तो कौन सा कमाई दी तो? किसी बात करी जात है, ये तो सोण शास्त्र हो सै बेटा। हाँ, खेलिए ना भाई, हाँ। चाले हो गए भाई। खेलना ही पड़ेगा भाई, तो उखळ में सर दे रखे हैं। अरे उतरा मामा की जा रहा सर। मामा ने बोलो, मैं भी सुटकी लेके हूँ मैं। लेके आ भाई तावला सा। अरे बार बार मौका कोनी आया कर बेटा यो, और बढ़िया बढ़िया लेके आइए। एक बात कहूँ आपने, बेरा नी अच्छी लागेगी कि नहीं, पर कहना ही ठीक रहेगा। ना तो मैं किसी की गेल्या मजाक करा करूँ और ना मन्नै मजाक पसंद। तो के बात होगी, किसने के कह दिया थारे ती? वो कौन है, वो बोलण लाग रहा था, तीन तीना बरगी एक आगी है। या अच्छी बात है के? मतलब मेरे मोटापे के ऊपर बात मारे था ना वो। अरे किसी बात करण लाग रही है यार, देवर भाभी हो तम, और देवर भाभी के तो हंसी मजाक चलते रहा करे हैं। ना जी, आप समझा दियो। बुआ का छोरा हो। हाँ तो कोई बात कोनी ना, बहू एक और है ना इस घर में, उसके गेल्या कर लेगा मजाक। मन्नै मजाक घणे ही पसंद कोना। चलो ठीक है, कह दूंगा मैं उसने। सबका अपना अपना स्वभाव है, मेरा जैसा नेचर है, मैंने आप ती बता दिया, तो ठीक इस समय होगा कि सबने बेरा लाग जावे। अच्छा, मैं एक बात और कहना चाहूँगा। हाँ, बोलो। इस घर में या बुढ़िया जिस दिन तै आई है ना, उसे दिन तै इसने घर बांध के रख रखे है। और मैं थारे तै भी यह उम्मीद चाहूँ हूँ कि तुम भी इस घर ने बांध के रखोगे। बांध के क्यूकर रख रखा है? मैं किमे समझी नहीं। अरे घणी समझण की जरूरत कोनी है, मतलब सारा घर का काम करे है। अच्छा। ये मैं आ गया घर में तो मन्नै ते न्यू कह दिया, बुढ़िया लत्ते धो दो भाई, लत्ते धोण लाग जाएगी। माँ नू कह दे फलाना काम कर ले बेबे, तो गदड़ नहीं है इसके फलाना काम न पकड़ लेगी। कहने का मतलब यो कि सबका कहना मानना है। तो अच्छी बात है ना, इस घर की छोटी बहू है, न्यू कहा करें, बहू तो काम करती है, अच्छी लगा करे। हाँ, छोटी हो चाहे बड़ी हो, लेकिन बहू ने तो सोचना ही चाहिए, परिवार ने बांध के रखूं तो थोड़ा अच्छा लागे। देख, काम अपना है और अपना खुद का काम बना, घर लोगों ने सुथरे लागेंगे, और जो उसे काम पर रोना पड़ जाओगा तो लोग तमाशे भी देखेंगे और घर ना नुकसान होगा। ना जी, मैं ऐसा कुछ कोनी होने दूँ। मैं हर एक रिश्ते नाते ने हिसाब सरे रखूँगी। और रही बात काम की, तो काम भी काम के तरीके तै हो जाएगा। क्यों चिंता कर रहे हो आप? हाँ, तरीका बिना तो देखो किमे कोन्या हुआ, तरीका तो काम लाना ही पड़ेगा। बाकी चिंता ना करी किसी प्रकार की, और कोई कुछ कहनी नहीं है। अशोक भाई ने बिजली का काम सीखने का ज़्यादा शौक है, तो 6-7 महीना में सीख जाएगा और फिर अपने घर ना चल्या जाओगा। थोड़ा ही टाइम तक रुकने खातर आया था। ना ना, ठीक है जी, यो आपका रिश्तेदारी का मामला है, मेरा बीच में बोलना बनता भी कोनी। ज्यूकर ठीक लागे ना, न्यू कर लियो आप। एक बात बताओ, इब या बात जो आपने कही है, इसके हिसाब तै तो फिर तम इस घर ने अपना कोनी मानदे। ना ना, वा बात कोनी। हाँ, तो फिर और कौन सी बात है? बात तो यह है कि अपना रिश्तेदार। ना जी, मतलब मैं तो नई नई हूँ, मन्ने इतना ज्ञान कोनी, धीरे धीरे पता लगता रहोगा। मैं रिश्ता ने भी अपनाती रहूँगी और रिश्तेदारियाँ ने भी। बस जा म्हारे मुँह तै लिकड़ गई थी। जिस दिन बाबू थारे घर ने गया, तेरे सिर पर हाथ धर के आया और अपना के आया, उसे दिन तै इस घर के रिश्ते नाते सारे तेरे अपने हो गए। तो आगे थोड़ा ध्यान दियो, छोटी छोटी बातां ते घर उजड़िया करें हैं और रिश्ते में दरार आया करें कि यो तो तेरा काम है, यो तेरा रिश्तेदार है, अपना है। हाँ, हाँ जी, अपने हैं, आगे तै ध्यान रखूँगी, गलती होगी। अरे कौन सा लाग रहा सा काम का है? दोफारी का मैं, तू थी के? कौन सा के लाग रहा, मैं लाग रही थी। बाथरूम जमाए गंदा हो रहा था, मखा साफ कर दूं इसने। तो ये तो दो दो बहू आ गई, आप कर लेंगी, क्यों खामखा लेके नै यो पाणी आगे पाछा करे सै? आगे पाछा कोनी करती, लत्ते भे राखे सै। साफ बाथरूम दिखेगा तो चपदे ही धुल जाएंगे, फिर वह एक जोटा बाथरूम धोण में लागेगा, फिर लत्ते धोवेंगी, टेम लाग जाए स्याणा। देख स्याणी, ये मैं तन्नै काम की कोनी कहूँ, ये आगा काम करेगी ना, बहुआं नै उल्टी आदत पड़ेगी। तो मेरा के बिगड़ गया, वो लत्ते धोण की कहवै थी, मन्नै बाथरूम साफ कर दिया। तो लत्ते धोवांगे, बाथरूम भी साफ कर लेंगी, किमे बात कोन्या। इब अपना टेम सै आराम करण का, हैं? कोई दिन सांस 5-10 साल के सां बने, आराम करांगे। एक बात बता। भतेरा कर लिया फिर काम, सारी बार करी जावांगे। काम करदे रवांगे ना तो ये गोड्डे चाल ही जांगे ना, ये जवाब दे जांगे, बैठ जांगे अरड़ देसी, पाछा हांडांगे, रे पकड़िए फलाणा, रे पकड़िए धकड़ा। सवेरे सवेरे घूम आवे, पां खुल ज्या। ले, आगी नै ओड़े बात। क्योंकि काम सै, घूमणा सै। एक तो ठाली जावै ओड़े तै डक भिड़ाण दे। अर एक न्यू सै, मैं तो तन्नै भी कहूँ सूं, भैंस्यां नै ले जा जोहड़ पे, उसका ब्याना हांड भी आवे अर भैंस पाणी भी पी आवे। देख किसी बात करे सै, मन्नै न्यू कह सै, डांगरां नै जोहड़ पर ले जा। अरे भतेरा काम कर लिया, कोई देर बैठांगे, बोलां बतलावांगे, या आदत रही के काम की। बैठक में कूलर चाले सै, पाणी घाल रखा सै, सीळी सीळी हवा फाके सै, हैं, दुख सुख की बतलावांगे। ओ बेशरम है, शर्म कर ले। दो दो बहू आ रही सै घर में, के सोचेंगी वे? अक बूढ़े हो रहे सै, ढूंगे का ढूंगा लाग के बतलाण लाग रहे सै। अरे बूढ़ा बूढ़ी की तो बैठक ए आई सै, बता और के शमशान घाट में सो जावां। चाल, चाल सै तेरा तो कूलर। हाँ, बता, ये होगी बात है। बड़ा तेरा तो आनंद काया होगी तेरी तो ये। आ जा ना बेबे, कै रुक्के मार ले रही ना। पर मेरे एक बात समझ में आ ना रही, तू रुक्के मारण क्यों लाग रही है? दोनों मिलकर कपड़े धो लेंगे, तगाजे तै काम खत्म हो जाएगा। तू मन्नै काम बतांदी अच्छे लागे? जिठाणी हूँ तेरी, देराणी है तू, ठीक सै? छोटे बड्डे नै काम नहीं बताया करते, बड्डे छोटे नै काम बताया करें। यो तेरा फर्ज सै, धो ले इन लत्त्यां नै। लत्ते तो मैं धो ल्यूँ जीजी, मैं तो जाते ही कहूँ थी, घेर का काम करके आणा मन्नै, कपड़े जल्दी निपटा लेंगे तो आके घर का भी कर ल्यूँगी। एक बात बताओ देवराणी जी, जब ती मैं इस घर में नहीं आई थी, जब कौन करया करता इस काम नै? घर का भी आप करया करते, घेर का भी आप करया करते, लत्ते कपड़े भी आप खुद धोया करते, है ना? फिर इब तो जीजी आप आ गए, दोनों मिलकर काम कर लेंगे। दादी ना बणा गुंजन, मन्नै भी बेरा है मैं इस घर में आ रही हूँ, अर मेरे भगवान नै दो आँख भी दे रखी हैं, तो मन्नै काम का भी बेरा है, मन्नै कौन सा करणा है अर कौन सा नहीं करणा। तू मेरे ख्याल में भूल गई, जिठाणी मैं ही हूँ। वा बात अलग है, अक ब्याह पहला तेरा हो रहा है, ठीक सै? हुकूमत ना करे मेरे ऊपर, हुकूमत तो मैं ही करूँगी। बड्डे की ए होंदी आई है अर बड्डे की ए होवेगी, ठीक सै? जीजी, मन्नै इस घर में कोई राजपाट ना चाहिए। आप बड्डी हो और आप ही बड्डे रहोगे। मेरे माँ बाप के संस्कार ये कोनी कहते कि मैं किसे नीचा दिखाऊं। हाँ, तेरे माँ बाप के संस्कार ये कहवे हैं, अक बड्डा ती रुक्के मारो, आ जा बेबे, आ जा बेबे, यो काम कर ले। तेरे पर जो सा काम बणे ना, कर लिया कर, नहीं बणे ना, छोड़ दिया कर। पर मेरे ती काम की कहने की कोई जरूरत नहीं है। आज पाछा याद राखिए इस बात नै। आई बात समझ में? टाल मारूं जीजी, गलती है। या काम बताओगी जब मैं काम करूंगी। बेरा नहीं ना जीजी के दिमाग में के बड़ रहा है। मन्नै तो छोटे से काम की टोकी थी, आगे तो टाल मारूंगी, मैं ही कर लिया करूंगी। मन्नै तो स्याणा इतने दिन में पहली बार काम की कही थी, और हो भी जाते ही माँ कह गई थी कि दोनों जने मिलकर कर लियो। मन्नै के बेरा जीजी खाण नै आओगी, बेरा के बोली? के बोली? के बताओगे जदे तो बेरा पाटेगा। जिस टाइम छोटे बालक नहीं थे, दादी भूतां की कहाणी सुणाया करदी कि भाई भूतनी आगी, चुड़ैल आई, फिर बालक काट लेगी, और बालक न्यू गौर तै सुणी जाया करते। वो काम कर रही यार मेरे गेल कोढाणी की तू। जीजी बेरा के बोली, मेरे तै काम की ना कह दिए, इस घर की बड्डी मैं हूँ और तेरी जिठानी लागू हूँ। इतना छो, मन्नै तो सोची ना थी वा इतना बुरा मान जाएगी। फिर वा इतना बुरा मान क्यों गई? अरे यार, मैं न्यू कहूँ, तू तो खुद समझदार है, और फिर भी इसी बावली बात करण लाग रही है। के बेरा किस टाइम पर माणस का किसा मूड हो, प्रदीप की भाभी की बात हो रही हो, और उस टाइम पर तन्नै बीच में रुक्के मार के बुला ली हो। या बात हो सके है ना? हाँ, तो ऐसा मैं भी बेफालतू में दिमाग पे लेगी, दिमाग पे के, मैं तो दिल पे लेगी। इस तरह कोई बोल्या कोनी ना घर पास थे। हाँ, तो फिर अरे ये बात है दुरानी जिठानी वाली, तो वो उस तरह समझाती होगी कि तू बोलने का सलीका अलग होगा, जिस तरह तू सब नै न्यू बोल दे, माए उरा नै, बाबू, तू तो जमा अपने माँ बाप की ढाल ट्रीट करे सै ना, पहली बार ऐसा फील होया होगा। ना, मन्ने तो प्यार तै रुक्का मारा था, मैं जीजी आइए एक बार कपड़े धो ल्यां, नू। ऐसा प्यार तो ना मारे पावै तन्ने। हाँ। हाँ, दोफारी का मैं तू जीण आई रहे ना, उस तरह रुक्के मारे पावैंगे तन्ने। रीना, आड़ै नै मर ले नै। ना, ज्यादा ना, आपकी कसम। ठीक सै, फिर तो मान लूँ यार। अरे कोई बात कोन्या, तू भी आराम करया कर। इब तो घर में नू लगा ले, सारे काम करण आले हो रहे हैं। माँ रही, भाभी रही और तू भी है। तम तीनों जने मिलके ना काम नै निपटा दो सवेरे 10 बजे ती, पाछे दोपहर में सो जा अपने। मैं भी रात नै तेरी नींद पूरी कोनी होंदी, तो थोड़ी बहुत देर सवेरे दिन में सो जाएगी ना, तो बढ़िया शरीर रहेगा। मैं रोटी खा लूँ? खा ले। दूध ले के लस्सी? लस्सी लिया यार, गर्मी का में। हे राम। अखियों में तेरी मेरी बात चली। भाभी, भाभी गुंजन कित है? क्यां तै, मैं भाभी कोन्या? ओहो, भाभी तो है। फिर? काम तो उसतै है ना। इसा के काम हो गया उसतै जो मैं ना कर सकती? समोसे ले आया हूँ। एक बात बताओ मन्ने। हाँ। जो भाज के बड़ रही है इस घर में, हैं? उसका तो सबकी जबान पर नाम गुंजन कड़ै है, गुंजन भाभी, गुंजन बहू, हैं? एक बात बता, मैं दाऊ रीति रिवाज तै ब्याह करके इस घर में आई, मेरी कोई पूछे ना करता। देख भाभी, मैं इस बातां तै मन्ने बेरा कोनी, ये वा भाज के आ रही सै, अक फेरे लेके आ रही है, लेकिन एक बात बताऊं, घर तो संभाला है। अच्छा, मैं घर संभालती ए कोन्या? ये सवेरे सवेरे अरे ये ओली सोली बात ना मारे, अक मन्ने बेरा ए कोनी, बेरा तो मन्ने सारा सै, ठीक सै। अरे कदर उस माणस की होया करे जो ढंग से रहता हो, ढंग से आ रहा हो, भाज के जो बड़ रहे हो उनकी तो तुम कदर करो हो। भाभी, गलत लाइन पे चढ़ गई तू। मैं गलत लाइन पे कोना चढ़ी, यो सारा कुणबा गलत लाइन पे चढ़ रहा है। खवावैगा उसनै समोसे यो। भाभी, तन्ने काली क्यों मानी? ये समोसा की बात है, तू खा ले भाभी, तन्ने कौन नाटै है? एक बात कह रहा, तन्ने बतंगड़ बना दिया भाई। जो चीज मेरे खातर सै कोनी, उस पर खामखां कब्जा ना करया करती मैं। मेरे तो रपिये भी सै और मंगाण खातर मेरा लोग भी सै। आई बात समझ में? के बात होगी भाभी? भाई, मुई छो मोई रही है, समोस्यां की बात थी। बोले, लोग भी है, रपिये भी हैं, वो आड़े रहे लोग भी। हाँ, तो फिर यार, तू क्या खातर रह? मेरे तो तेरी समझ में ना आ रही है। रिश्तेदारी होया करे हफ्ता 10 दिन की, आई हूँ जबकि देखण लाग रही हूँ, छड़ा काट रखा कति छाती के ऊपर। एक बात अरे, मैं नू कहूँ पर देखा सो के, भाभी के लड़ाई लुड़ाई नहीं करेगा क्या? तेरे गुस्सा में कर रखी है यार। ले भाई, न्यू कर, तू भाभी ने दो समोसे काढ के दे दे, ठीक। मन्ने कह दी ना, गाल में पाऊंगा तेरे समोसे। आई बात समझ में? देवैगा समोसे। समोसे खाने तो भीतर आ जा। जा ना, खवा ले ना अपनी रांड ने, मन्ने समोसे खवावैगा यो। भाभी। फालतू नहीं रे। मैं न्यू कहूँ। मैं न्यू कहूँ फालतू नहीं। बावली बात नहीं करेंगे। ठीक सै। मुंह ना लाग्या कर मेरे। हरी चटनी भी ले रखी, लाल चटनी। भाभी, आजा। लिया ते वा, तेरी बेली है ना, लिया। के करण लाग अलमारी में? वो बुढ़िया कोन दिखी, बेरा नी कड़े गई। नींबू पानी बनवाना था, गर्मी का कति चाला पाट रहा तो। बोड़िया, बोड़िया, के होगी वा इसी? सबकी जुबान पे बस एक का नाम है, गुंजन, गुंजन। ब्याह मैं रखी हूँ, तेरा बोड़िया ब्याह रखी? मन्ने एक बात और बता दे। अरे फिर के हो गया? गर्मी में तो चाय लेके तो मैं आया हूँ, और उबलन तू लाग रही है। हाँ तो मेरे ती कह ना, के चाहिए तने, के ना चाहिए, के बात है? अब तेरा कह्या और पूरा ना करती मैं। अरे भागवान, इसी किम्मे बात कोन्या है, लेकिन नू कहा करें, घर में चाहे छोटा हो और चाहे बड्डा हो, एक सदस्य लाडला होया करे है, जो सबकी जुबान के ऊपर रहा करे। अरे या बुढ़िया जिस दिन की इस घर में आई है ना, बेचारी कहोड़े सारे काम करे है, ज्या हमारी लिकड़दे बड़दे इस्से का नाम रह जा है। तू बना दे नींबू पानी, मैं के नाटू हूँ? लाडला होण खातर और जबान पर नाम रहण खातर ना उसमें किमें गुण होणे चाहिए। मेरे तो इसके गुण ए ना समझ में आंते, भाज के हूँ बड़ रही है इस घर में, हैं? ढंग से ब्याह भी गया, तुमने ल्या राखी ना, फिर भी सारा परिवार एक का नाम रटे जा है। यार एक बात बता दे, ब्याह अपना दोनुआं का हो रहा होगा, तन्ने तो ब्याह के लिए होंगे, 20 लाख रुपये लगाए थे हमने। हाँ, तो मन्ने कोई कहंदा ए कोनी, मेरी कोई इज्जत ए कोनी, मेरी कोई सुनवाई ए कोनी इस घर में। सुनवाई क्या कोनी यार? और तो और यो थारा आगे रहो, यो कालिया भसांड यो अशोक, हैं? यो भी 24 घंटे नू मंडराए जागा गुंजन का आगे पाछे। के बात, मैं भाभी कोनी इसकी? अरे देख, के सुथरी बोली है। नू कहा करें माणस ने या बोली तो गधे बैठा दे, अर या बैठा दे घोड़े पे। काला मसांड कहण ला रही है, जे अशोक नाम लेंदी ना, तो भी तेरी इज्जत करदा। कह के ने कमावे हैं, जानबूझ के टिकलीबाजी करे है अशोक, हैं? उन्हें नू बेरा था रसोई में मैं खड़ी हूँ, फिर भी गुंजन भाभी, गुंजन भाभी, गुंजन भाभी, नू कर कर के ना रुक्के मार के ना भीतर बड़्या। भाभी समोसे ले आया हूँ, कड़े है तू? यार, एक बात बता दे, मंदिर में तो आए तन्नै नू तो नू कोई आया कोनी, बता रहा, बहुत बढ़िया बढ़िया मंदिर है, धोक मार के भगवान के दर्शन करके सुकून मिले है। आंदे साथ के गई तन्नै असगुन कहते, दोबारा मेरे तै नहीं बोलेगा, तो कुकर बोलेगा यार? हाँ, तो जब तो तन्नै किमे कह दिया होगा, उस दिन की रंजिश बरतन लग रहा है मेरी गेल्या। ये दिमाग नै ठीक कर ले, कोई रंजिश कोना बरतदा, नींबू पानी बना दे, बना दे। दिमाग नै ठीक कर लो तम, सारा कुणबा। इस घर की बड्डी बहू हूँ मैं, मन्नै वो इज्जत और मान सम्मान सबके में चाहिए जो बड्डी बहू नै मिल्या करे। बड्डी बहू का जो मान सम्मान है ना, वो तुम छोटी बहू नै देण लाग रहे हो। वा तेरे तै पहलां आ रही है। तो? और उसने अपनी पड़त पहले आके बड्डी थोड़ी होगी, जिठानी थोड़ी होगी, सै तो देवरानी है, सै तो छोटी है बहू। तो यार गुंडा राज तो थोड़ी है, तू बड्डी छोटी बनेगी, तेरी नहीं इज्जत मिलेगी। मिलेगी क्यां तै कोन्या? तू लखण करती रही किमे। मतलब मैं लखण ना करती है? तो एक धेले के लखण कोन्या यार, ना लाग रही बकवास करण। इतनी दूर तै आया हूँ पैदल चाल के, ना तो साधन भी कोन्या था मेरे कने। जा तो बनवा ले, जा, तेरी बोहड़ी है, बनवा नींबू पानी, मन्नै या ताक राखी है थारी। करड़ा काम हो गया भाई, तोड़ तोड़ बगावा सब क्या है ना। कोनी पाया के, कड़ै धर दिया इसा? सारा टोह लिया, मन्नै तो को मिले ना। कड़ै चाल रह्या तेरा दिमाग है? एक महीने की बात होगी, उन्ने के धोरै बैठी हूँ कि मैं, के बेरा कड़ै धर के भूल रही सूं। बिजली आले चले जाएंगे फेर, हांडा चक्कर मार दिया पी। तो चले जाएंगे तो चले जाएंगे, देख मेरा बस की बात कोनी सै। सारा दिमाग थोथा कर दिया इस बिल नै तेरा नै। तेरा ना बस की हो ना किमे कागज कूगज धरण की, इन बहुआं नै संभलवा दे काम, ये आप कर लेंगी। चीज तो दे दे ठा के कड़ै धरी सै। फिर संभलवा दे, मैं क्या नाटू हूँ? सही है, फिर थारी चीज तो ठिकाने सिर पै आ जाएगी। बहुत फालतू बोल रहा है भाई। तो मैं फालतू बोल गई, बात भी ना कहूँ? हाथ का सार धरया कर चीज नै, तावली पा ज्या। धरया तो ठिकाणा ही था, इब ना ही पाओ तो मैं क्या करूँ बता? तो ठिकाणा धर तो पा ज्या चीज है, इसी बात ना सै। आए बेटी, बिल था ये बिजली का, तन्नै देख्या हो कित धरया हो तो? क्यों मेरे ती दे के भूल रहे हो? मन्नै के बेरा कड़ै के पड़या है? बिल था। किसे तै पूछ के देख ले भाई, वो एक खाऊं पाड़ बात। फिर कौन देख्या होगा इसने? ए बेटी, ये बिल धरया था ये, वो बिजली का माफी आले आ रहे सैं, कित धरया तो देख्या हो तन्नै? बिल तो बाबू संदूक के नीचे पड़ा था, मन्नै वो संभाल के टेक दिया। देख, या है जिम्मेवारी घर की, या ताली सै ना, इस बहू नै दे दे, तेरा कोनी बस की। स्याणा, संदूक की जो बोरी कोनी, उसके नीचे धरया था मन्नै, उठ के पड़ गया होगा तले। ले आइए बेटी। ले भर आवांगे किमे। बता दे ना बाबू, के बात होगी? सारे इकट्ठे भी कर लिए तन्नै, अर ना इब क्यों बोलता तू? भाई, बात तो या है, किम्मे भी चीज है ना, तेरी माँ तै देवां हां, पीसा धेली लगा ले, चाहे किम्मे लगा लिया, धर के भूल जा सै, इसकै याद नहीं रहंदी, और फेर इसकै गेल गेल हांडी जावां, या ना कोई आड़ै धरी थी, आड़ै धरी थी। और भैया, चाबी है ना, या छोटी बहू नै दे दे भाई, समझदार सै। के बात है? बड्डी के कांटे जाम रहे हैं, अक समझदारी में कमी सै? अरे किसी बात करण लाग रही है, बाबू है इस घर का मुखिया है, अपने हिसाब से ठीक बात कहने लग रहा है। मैं तो कहूँ ठीक कड़ै कह रहा है, मुखिया नै समझदारी वाली बात करनी चाहिए। और समझदारी इस बात में है, घर की जो बड्डी बहू है, यानी कि मैं, इन चाबियां पर मेरा हक बणै है, मेरे बारे में सोचना चाहिए था। आड़ै भी गुंजन दिखी है इन्नै। अरे यो घर की चौधर वाली चाबी का जी का जंजाल सै, इसमें क्यों फंसा है तू? खड़ी रह चुपकी। जी का जंजाल वाली बात कोन्या, बात इज्जत की है अड़ै। मेरी कोई इज्जत कोनी, आ समझ में आ गई होगी तेरे? मैं ठीक कहने लग रही थी। यो तो बेईमाना सै बता खामखा का। क्या का बेईमाना? हाँ तो या भी तो घर में सै के दूर सै भाई। मन्नै तो मानदे कोना घर की। बाबू, इस रोले नै खत्म करो और चाबी जीजी तै पकड़ा दो। ए बेटी, तू फेर भी संभाल के रखेगी, ले बताऊं। घणी ना ठीक बनाने की जरूरत ना है, ठीक सै? कोई वो शान ना करो मेरे ऊपर, हक बणै है मेरा। अरे यार, तेरे तै पहलां आ रही हो, सारा काम धाम संभाल रखा है। ये तो पहले ले, बात किया इनको तो पहले आ रही है, पहले आ रही है, सै तो छोटी। जेठ जी, रोला ना मचाओ, अगर चार लोग सुनेंगे तो के कहेंगे? इस घर में कदे भी लड़ाई कोनी हुई। जीजी, चाबी आप ए ले लो। खैरात में ना चाहिए, बड़े स्याणी बनकर नू कहवै, चाबी आप ए ले लो जीजी, हक सै मेरा। बाबू, तन्नै या चाबी देणी ही थी तो आराम तै दे दे रे तू गुंजन नै लेके नै, या पंचायत इकट्ठी करके नै ये घोषणा करनी जरूरी थी? ओ, के कहना चाहो मतलब? अगर आराम तै दे दे होए तो मन्नै बेरा ना लगे। तो भाभी, मैं इनको कहूँ, ये कौन से सरपंची के इलेक्शन चल रहे हैं? घर की बात सै। हाँ, घर में इज्जत की बात सै, बड़े छोटे की बात सै। ठीक सै, यो हक बाबू मन्नै मिलना चाहिए। और जो मेरे तै ये चाबी नहीं दी ना, मैं झोला ठा के अपने घर आ जाऊंगी। ए, झोला ठा के किमे जरूरत कोन्या, चाबी तू ले ले बेटी, बड्डी सै। बस है, डूब ले बे। ठीक सै, मेरे तै भी बड्डी सै, बस, इब राजी सै। डूबण वाली कौन सी बात होगी? राजर की बात कहा करो सारा कुणबा। हाँ तो ठीक सै, एक कानी पलड़ा नै तुम झुका के रखो। ये तो बस तो मेरी भी भाई, न्यू तो रुक्के मारे जा, भाज के आई है, उसने सारे के सारे उसकी मेर ले हैं और उरे खुद भाजने की तैयारी कर रहे हैं। स्याणी चाबी दे दी। भाजण की क्या मैं तैयारी कर ली, अपने घरां जाऊं मैं, तेरे की ढाल कोनी, या तो अपना घर छोड़ के आ रही है। तो बकवास ना करया करे। ये तो बस ही बे। ये चाबी मिल गई ना, इस रामायण ने खत्म करो। के बात मारन लग रहा है, के टोंट मारन लग रहा है? अरे जवाब भी ना दूं इसके। फिर तू टोंट तो तू मारा भाभी, घणे दिन हो गया हमने ये कह दे चुप कर लो, ना तो बुलाई। ओ भाई, कौन सा है, चुप हो जाओ रे। कर लो काम ही, जाओ। करड़े काम हो गए भाई। मिल जाएगी भाई चाबी। दे दो इन्हें। हाँ, पकड़ा दे माँ, मिल जाएगी के? फेर 1 घंटा फिर तेरा खोसड़ा बाजेगा। अरे गुलाम सा हो, ज्यादा तो सुनी ना जांदी दो बात इस तरह सर की। जीजी, बस ए। हम आपकी इज्जत कर रहे हैं ना, इसका मतलब यो कोनी हम डर रहे हैं। ए बेटी, बस कोई ना। ये ना, इज्जत ही ना तो बाबू, यो कौन सा मतलब होया, भाज के आ रही है, भाज के आ रही है। इससे तो बढ़िया घर बसा रही हूँ। ये तो बस से चूं नी करी, लेकिन आज मजबूर कर दी बोलण खातर मैं। ये तो बस ही वे। आ जा गुंजन, आ जा। आ जा, कोई बात नहीं। बेटी, थोड़ी ढंग तै बोल्या कर, मुंह माई नहीं बोल्या कर। मैं भी ढंग तै बोल जाणू हूँ, मेरी गेल्या दो बात करो तम, जब लिकड़ा ये बोल मेरे मुंह तै। इब कोई दो बात कोन करता ना, घर की चौधर मेरी की ने, चल, ये बात छड़ कर। आजा बेबे, वो चाबी पकड़ाऊंगी। हाँ, जा। देख लिया स्याणा जीजी की बात, मैं जिठाणी सूं, तू दुराणी है, मेरा ओहदा ऊंचा है, घर की सारी जिम्मेदारी मेरे हाथ में होणी चाहिए। मेरे तो समझ में ना आती, जीजी नू क्यों कहण लाग रही है? मन्ने तो आप तै कही थी ना। इसे इसे माणसां नै गुंजन आज के टाइम में पढ़े लिखे अनपढ़ कह्या करें हैं। एक छोटा सा परिवार है, उसके में कौन बड्डा और कौन छोटा, क्या अंतर, ऊंच नीच के भेदभाव पैदा करण लाग रहे हैं। उसका नू हो रह्या है कि भाई सारे के सारे गुंजन नै बहुत अच्छी तरीके तै ट्रीट करें। मैं नू कहूँ गुंजन, तू पूरा परिवार गेल अच्छी तरीके तै व्यवहार बना के रखै है ना, जद परिवार तन्नै अच्छी तरीके तै रखण लाग रह्या है, और जिसा व्यवहार वा करण लाग रही है ना, वो पूरा परिवार नै दिखण लाग रह्या है। ये माँ का मन, बाबू का मन, और तो और भाई का मन में भी है कि भाई गुंजन अपनी जगह पर सही है, और अपन के चाहिए है। या बात तो स्याणा तू सही कहे, मन्नै घर में राजपाट नहीं, अपनापन चाहिए हो यार। और वो तन्नै मिलण लाग रह्या है गुंजन। ये तू नू देख, उसका स्यामी बोल ले, वा तन्नै दो बात सुणावे, फिर वे बात आवे है ना कि भाई मूर्ख नै समझाने का के फायदा है। अरे अपन के करना है चाबी का, जो सामान चाहिए, जो काम चाहिए, वो अपने होने लाग रहे हैं। खामखा की भसड़बाजी है, सारे के सारे सामान लेके तन्नै पकड़ाऊंगे, सारे के सारे सामान लेने खातर तन्नै बुलाऊंगे, तू हांडी जाइए फिर भाजती। ठीक सै, जिम्मेदारी है, बोझ उसने खुद ने लिया है। तन्नै तो खुश होना चाहिए। पर एक बात कहूँ स्याणा, मेरे धोरै एक चीज है। बता। मैं सबके दिलां पर राज करूँ, सबका प्यार मेरे धोरै है, और कुछ ना चाहिए मन्नै। हाँ तो बस फिर, उसके धोरै बेचारे पे वो सिस्टम कोन्या, तो वा धक्का तो लेने की कोशिश करण लाग रही है। मैं नू कहूँ खुद मन साफ रखे, तो आदमी का स्यामी आला का मन ऑटोमेटिक साफ हो जाया करे। तो फिर जीत किसकी हुई? अरे जीत तेरी है यार, ये भी तू है विनर, चिंता ना करे। ठीक सै। माँ, माए। क्या हो गया? वो सोने के कड़े नहीं थे जो मन्नै आप तै संभलवाए थे? तेरा बेटा मन्नै पार्टी में जाण की कहवै है, ले पकड़ा दिए वो कड़े। तो तन्नै न्यू भी बेरा होगा बेबे, ताली रीना धोरै सै। हाँ। तू उसे का धोरै ले ले। के ले ले? जीजी, वो सोने के कड़े लेने थे, एक बार अलमारी में तै ल्या दियो काढ़ के। ले आऊं। तावली भूल ज्या गुंजन तै भी। ए माँ, काम धंधे में चौबीसों घंटे दिमाग रहा है मेरा। फिर साड़ी बांध ले रे, या पैर के फुफनी होगी खड़ी, जो घूमने शाम में बांधूंगी वहाँ पिंक वाली, जब तैयार निकलवा के लाई थे आप वाली। अच्छा। अलमारी में तो कड़े कोना। हैं? अलमारी में तो कड़े कोना। क्यों बेबे? कड़े गए कित बेबे? मन्ने के बेरा कित गए? अच्छा ले, नू कह मन्ने के बेरा कड़े गए। जिब तो ताली के ऊपर इतना जोर लगा रही थी, हाय रे मन्ने चाहिए घर की ताली, तो फिर कड़े का भी तन्ने बेरा होना चाहिए, कड़े गए कित। माँ, वो एक एक रुपया जोड़ के तेरे बेटे ने मन्ने मेहनत तैयार करवाए थे वो कड़े माँ। तू के कहना चाह रही है तू? चालांगे, रात ने चालांगे जमाए। भाई, चालू कितना, वो कड़े कोनी। कड़े कित गए? पूछो आप। गुंजन कहना के चाह रही है? पूछो आप, मैं के खागी उनने? अभी मैं कहूँ गरम ना हो, देख, घर की चाबी तेरे धोरे थी, सारा सामान तेरे अंडर में था। भाई, उनका भी तन्ने बेरा होना चाहिए कित सै। एक बात बताऊं भाई मुकेश, इसने कहने की जरूरत भी ना पड़या करती, मुंह में तै चीज काढ़या करदे ना, हाजिर मिलया करती। और एक काम मांग्या है, उसे खातर तन्ने राई का पहाड़ बना दिया। अब कोने बेरा मने। के बात होगी? सोना के कड़े बेरा कोनी कित गए। सोना के कड़े कड़े गए? अलमारी में थे, तो इब चाबी तो इसे के धोरे है स्याणा, तो इसने पूछांगे इबे। तो फिर इसने बेरा कोनी? हाँ, तो ये तो नू कह है, मन्ने तो कोनी बेरा। यो कौन सा मतलब होया? चाबी तो तेरे धोरे होगी, जिम्मेवारी किमें संभाल सका कि नहीं तो? तो जिम्मेवारी निभाण तो लाग रही थी, कोनी पाया अलमारी में, मन्ने थोड़ी ठा लिए वे। प्रदीप भाई, आराम तै पूछ ले, ठीक सै, बहुत महंगी चीज है भाई। तो महंगी है तो कहना के चाह रहे हो तुम सारे जने, न्यू तो बता दो। अरे तन्ने वा अलमारी संभाली थी, तू उसमें धरे थे ना वे। हाँ। तो जब फिर? चाबी मेरी माँ ने दी, जब सारी चीज संभलवाई थी, जब कड़े थे, ठीक सै। तो ये अलमारी खा गया, घर खा गया, कौन खा गया इन रूमां ने, न्यू बता दो। उनके पां लाग गे, अलमारी में कई दिन तक कैद थे वे, वो बाहर लिकड़ गई। मैं न्यू कहूँ, देख, अगर मेरे पर शक है ना तुमने, तो मेरे कमरे की तलाशी ले लो, मेरी अलमारी की। बात कोन्या भाभी, मैं न्यू कहूँ हम होण लाग रहे बाहर। तो मन्ने कोनी। लिया उन कड़्यां ने काढ के, याद कर ले। कोन्या याद अगली कै भाई। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं बेबे, मेरे कड़्यां दे दे। बेबे, मन्ने कोनी लिए गुंजन। पूरे 4 लाख के सै। बोल। और के? कौन है? बोड़िया, मेरे तो सर में लठ मारी, मैं के करूँ, कहण तो ले रहा थारे आगे। बेहूदी रांड ती नाटूं था मैं, ना मैं तेरा चाबी का गाफी भरा, तू हाँ, कोनी संभाल पावा तू। मन्ने तो या गलती कर दी। खामखां ही चाबी, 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 चाबी के बोझ तले सी दबगी मैं। जब मैं कहण लग रही, बेबे, मन्ने नहीं लिए वे। तो पहली बार तेरे तै किमे चीज मांगी है भाभी, ये हमें न्यू भी कोनी बेरा के पावेगा, के नहीं पावे, के बात न्यू ये खुला ही छोड़ी राखे सब क्या है। मैं कोनी जाती श्याणा किते भी। चले जी, निकला। जिब एक चाबी दे। कोन जावे? चली जाइए। माँ? मोटे अकल की सै भाई, काढ के पैसे और लॉकर खुला ही छोड़ दिया, या तो कुदरती मेरी निगाह चली गई। जब मैं दाएं बाएं हो जाए तो मर जाए चोर हाथ, इसका के जा था? वो तो मन्ने धर दिए ठा के ने। तो तन्ने अकल लगाण खातर है। ताली की जिम्मेवारी न्यूए ना संभाली जा बेटी, बहुत गुणा बोझ हो सै। फिर तन्ने तो खिलौना समझ रख्या था वो। खिलौना नहीं माँ, इसका मन में बस न्यू था, मैं बड्डी बन जाऊं, सब मेरे तै आके राय ले, मेरे तै पूछे, उसके लायक भी बनना पड़े भाभी। सिर्फ उम्र बड्डी होने तै अर घर में ओहदा बड्डा होने तै किमे कोन्या हुंदा। बड़ पीपल घणे बड़े सै, दिमाग तो उन्हों में। वा चाबी पकड़ा दे, आप संभाल लेंगे, इतना बना दूंगा ना थानेदारनी मैं। ठीक सै तो। मैं ले आऊं सूं कड़े। ठीक सै बा, चोखा पागे, ना तो न्यू होगी थी बहन, कौन काढ ले गया भाई। शुक्र भगवान का। अर गुंजन, आज के बाद इस जिम्मेवारी ने तू ही संभाल लिए। सारे के बेरा ठीक कहण लाग रहे हैं, मैं भाई इस लायक हूँ कोनी अक मैं या इतनी बड़ी जिम्मेवारी उठा पाऊँ। जब इस लायक हो जाऊंगी ना, अक तो मैं तेरे ले रहे, मांग लूंगी। ठीक सै बेबे। ना जीजी, मन्ने बाद में ताने कोनी सुनने। ना, मन्ने आज तै जो ताने मारे हैं, बड़े बोल बोले हैं, उन खातर मैं अपनी गलती मानू हूँ। मन्ने माफ कर दियो सारे जने। और तम सही कहो, मन्ने बहुत कुछ सीखण की जरूरत है। मैं आगे तै सीखूंगी पहला, और उसके बाद कोई फैसला लूंगी। तो राम राम जी आप सब ने। या एक छोटी सी वीडियो बनाई थी, एक छोटा सा मैसेज देना खातर कि परिवार में भाई सब मिलजुल के रहा करो। जो स्त्रियां तो हो जाए हैं घणे घरां में कि भाई मैं जिठानी हूँ, मैं दुरानी हूँ, तो इन तै मैं स्पेशली कहना चाहूँगा कि भाई मिलजुल के रहा करो, कोई बड़ा नहीं, कोई छोटा नहीं। अगर घर में तीन चार मेंबर हो जाए, सारे मिलके काम करेंगे ना, तो जल्दी तो काम निपटेगा थारा, और सारा परिवार बढ़िया तरिया तै हंसी मजाक में अच्छी तरिया तै रहेगा। और नहीं फिर भाई वे न्यारे न्यारे भांडे टिकने हैं और न्यारे न्यारे रहोगे, परिवार सारे बंट जाएंगे। तो उससे बढ़िया है एकजुट होके रहो। जो एकता में प्यार है ना, वो क्यां में नहीं है। और भाई वीडियो ने शेयर कर दियो, लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो भाई। बिल्कुल, तो वीडियो किसी लगी प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय हरियाणवी, जय श्री श्याम।